तो हृदय तले मु किणिची जमी तो हृदय तले मु किणिची जमी हृदय तळे तू किणिचु जमी मो हृदय तळे तू किणिचु जमी तो हृदय तले मु किणिची जमी तो हृदय तले मु किणिची जमी कहीं न ओलाउच काली बा जाइथिल सेपट को कनेक्शन हो गोटे कनेक्शन आम 2 घंटा लगे पर्यंत हो पाऊनी सी आसू कनेक्शन हो देखिया तापर तू आसलु हो रख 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 किसी है कनेक्शन हो गला केबल कनेक्शन कर निजर भी कनेक्शन करदेलु